जी नमस्कार, हम एक योगेश बिहारी और हमार चैनल योगेश बिहारी ऑफिशियल के माध्यम से रउआ सबके नमस्कार बा, प्रणाम बा, स्वागत बा। और रउआ लोग इनसे विनती बा कि हमारा चैनल योगेश बिहारी ऑफिशियल के सब्सक्राइब करी और बेल आइकन दबाई और वीडियो अच्छा लगे तो कमेंट जरूर करी और शेयर जरूर करी। के बीच में एक छोटा सा जौन बाकी गीत गाओ तनी, गाना गाओ तनी, अच्छा लगी तो हमारा वीडियो के रउआ सब शेयर करें, सब्सक्राइब करें चैनल के। कि जैसन सोचले रहनी वैसन धनिया मोर बाड़ी, सांवर न गोर बाड़ी हो। कि थोड़े छरहर पातर मोट थोड़े थोड़ बाड़ी, सांवर न गोर बाड़ी हो। बाटे गोरे गोरे गाल कोमलो ठलाले लाल, हंसलू तो गलिया प होला एक इंचा सा खाल। कि बाटे जुल्म जवानी चंदा के चकोर बारू, सांवर न गोर बारू हो। अगर गीत अच्छा लगी तो रोज सब हमारा चैनल के सब्सक्राइब करी और शेयर करी। नमस्कार।